प्रोडक्शन हाउस सकरी। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। रूपा सलौना देख के तोहरा छौरा पीछा पड़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। डीजे गुड मधुवरी, डीजे गुड मधुवरी, डीजे गुड मधुवरी। कमर के नमरा बढ़ गेलो, पहिले से ज्यादा तोहर बॉडी लागोटाई चमकई छो चांद जैसन चेहरा के गेलाई। पहिले से ज्यादा तोहर बॉडी लागोटाई चमकई छो चांद जैसन चेहरा के गेलाई। ऊपर वाला बूफर के जान तोहरा के ना लटक गेलो। ऊपर वाला बूफर के जान तोहरा के ना लटक गेलो। रूपा सलौना देख के तोहरा छौरा पीछा पड़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। डीजे गुड मधुवरी, डीजे गुड मधुवरी, डीजे गुड मधुवरी। प्रेजेंटेड बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी। देख के चुगे जाय छै बुढ़ावो के मुँह से पानी कही छो धर्मेंद्र भलपटिया गेरानी। देख के चुगे जाय छै बुढ़ावो के मुँह से पानी कही छो धर्मेंद्र भलपटिया गेरानी। जब से देखल कौड़ा जन छौरा नजर में तोरा गैर गेलो। जब से देखल कौ सोनू छौरा नजर में तोरा गैर गेलो। रूपा सलौना देख के तोहरा छौरा पीछा पड़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो। कौन विटामिन खेलही के जान कमर के नमरा बढ़ गेलो।